सान्द्रानन्दावबोधात्मकम् अनुपमितं कालदेशावधिभ्यां निर्मुक्तं नित्यमुक्तं निगमशतसहस्रेण निर्भास्यमानम् अस्पष्टं दृष्टमात्रे पुनरुरुपुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वं तत्तावद्भाति साक्षात् गुरुपवनपुरे हन्त भाग्यं जनानाम् एवं दुर्लभ्यवस्तून्यपि सुलभतया हस्तलब्धे यतन्यत् तन्वा वाचा धिया वा भजति भजजनः क्षुत्रतैव स्फुटेयम् एते तावद्वयं तु स्थिरसरमनसा विश्वपीडावहत्यै निःशेषात्मानमेनं गुरुपवनपुराधीशम् एवाश्रयामः। सत्त्वं यत्तत्पराभ्याम् अपरिकलनतो निर्मलं तेन तावत् भूतैर्भूतेन्द्रियैस्ते वपुरिति बहुशः श्रूयते व्यासवाक्यं तत्स्वच्छद्वाद् यदच्चादित परसुख चिद्गर्भनिर्भासरूपं तस्मिन् धन्यारमन्ते श्रुतिमधिमधुरे सुग्रहे विग्रहे ते निष्कम्पे नित्यपूर्णे निरवधि परमानन्दपीयूषरूपे निर्लीनानेकमुक्तावलि सुभगतमे निर्मल ब्रह्मसिन्धौ कल्लोल्लोल्लासतुल्यं खलु विमलतरं सत्त्वमाहुस्तदात्मा कस्मान्नो निष्कलस्त्वं सकल इति वचः त्वत्कलास्वेव भूमन् निर्व्यापारोऽपि निष्कारणम् अजभजसे यत्क्रियावीक्षणाख्यां तेनैवोदेति लीना प्रकृतिरसति कल्पापि कल्पादिकाले तस्या संशुद्धमंशं कमपि तमधिरोधायकं सत्त्वरूपं सत्त्वं धृत्वा ददासि स्वमहिम विभवाकुण्ठवैकुण्ठरूपं तत्ते प्रत्यक्रधाराधर ललितकलायावली केलिकारं लावण्यस्यैकसारं सुकृतिजनदृशां पूर्णपुण्यावतारं लक्ष्मीनिःशङ्गलीलानिलयनम् अमृतस्यन्दसन्दोहमन्तस्सिञ्च सञ्चिन्तकानां वपुरनुकलये मारुतागारनाथ कष्टाते सृष्टिचेष्टा बहुतर भवकेतावहा जीवभाजाम् इत्येवं पूर्वमालोचितम् अजितमया नैव मध्याभिजाने नो चेज्जीवः कथं वा मधुरतरमिदं त्वत्पपुश्छिद्रसार्द्रं नेत्रैशोस्त्रैश्च पीत्वा परमरस सुधाम्भोधि भूरेरमेरन् नम्राणां सन्निधत्ते सततमपि पुरस्तैरनभ्यर्थितानपि अर्थान् कामानजस्रं वितरति परमानन्दसान्द्रां गतिं च इत्थं निःशेषलभ्यो निरवधिकफलः पारिजातो हरे त्वं क्षुद्रं तं शक्रवाटी द्रुममभिलषति व्यर्थमर्त्युव्रजोऽयं कारुण्यात् काममन्यं ददति खलु परे स्वात्मदस्त्वं विशेषात् ऐश्वर्यादिशतेऽन्ये जगति परजने स्वात्मनोऽपीश्वरस्त्वं त्वय्युच्चैरारमन्ति प्रतिपदमधुरे चेतनास्फीतभाग्याः त्वं चात्मा रामये वेत्यदुल गुणगणाधार शौरे नमस्ते।
ऐश्वर्यं शङ्करादीश्वरविनियमनं विश्वतेजोहराणां तेजःसंहारि वीर्यं विमलमपि यशो निःस्पृहैच्छोभगीतम् अङ्गासङ्गा सदा श्रीरखिलविदसि न क्वापि ते सङ्गवार्ता तद्वाताकारवासिन् मुरहर भगवच्छब्दमुख्याश्रयोऽसि सर्वत्र गोविन्दनामसङ्कीर्तनं गोविन्द गोविन्द।